दस गड्डी आ गड्डी दस या ना की करते पे ट्रेन अच्छा चूल्हे गड्डी और चूल्हे ये किथे ने हफ्ताबाद हफीजाबाद अच्छा झूठे उन्हें गोर उन्हें सारे दसते जाने तू गड्डी ਉਹ ਵੀ ਗੱਡੀ ਐ ਓਏ ਗੱਡੀ ਦੇ ਨਾਲ ਵਾਲੇ ਨਹੀਂ ਏ ਬਕਤ ਵਾਲੀ अच्छा ਐ ਵੀ ਗੱਡੀ ਹੈ ਉਸ ਤੋਂ ਫਿਰ ਇਹ ਕੁੜੀ ਹੈ ਐ ਕੁੜੀ ਹੈ ਨਾ अच्छा ਐ ਵੀ ਕੁੜੀ ਹੈ ਦੂਵੇੜ ਐ ਗੱਡੀ ਹੈ ਉਹ ਹੋਰ ਮੱਗ ਗਿਆ नहीं रे उन्हें नहीं ਐ ਵੀ ਹੈ तेन 10 रुपये देने ने सारे झूठ ਐ ਵੀ ਗੱਡੀ ਹੈ केड़ी ਫਿਰ ਐ हाथ ना ला ਅੱਗੂ ਮੇਰਾ ਉਹ ਹੈ आ जाने ਐ ਵੀ ਹੈ ਫਿਰ ਉਹ ਵੀ ਹੈ ਅੱਗੂ ਮੁੰਡੀ नहीं ਇੱਕ ਵੀ ਹੈ और एक और है एक ये आ भैया भाईया बुढ़ा भाईया एक फिर वो भी है अच्छा बुआ भी आएगी आ भी है एक आए फिर तू आए पार्क गया है हफीजाबाद दे ਇੱਥੇ ਵੇਖੀਆਂ ਨਹੀਂ ਗੱਡੀਆਂ ਨਾ ਦੱਸੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਦੱਸੀਆਂ ਨਾ चल बाहर चल बाहर ਨਾ ਕਰ ਚੱਲ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਨਾਂ चल ਦੱਸ बाहर गड्डी है ਆ ਕੀ? चल बाहर चल ਚੱਲ ਗੱਡੀਆਂ ਦੇ ਨਾਂ ਦੱਸ चल बाहर चल ਇੱਥੇ ਬੈਠ ਜਾ ਚੁੱਪ ਕਰ ਇੱਥੇ ਬੈਠ ਜਾ। ਚੱਲ ਨਾਂ ਦੱਸੀ ਆ ਕੀ आ टोपी है आ कुड़ियां कुड़ी मुंडा चल बाहर ਛੱਡ ਸੁਣੀ चल बाहर की कर रही है ਇਹ ਦੱਸੀ ਆ ਨਾ ਚੱਲ आ भैया ਓਏ बाहर ਨਾ ਮਾਰੀ ਤਾਂ ਆ ਦੱਸ ਕੀ ਕਰਦੇ ਸੀ आ चला दे आ एंड कर दे चल बाहर ਡਾਡੀ ਨਾ ਮਾਰ आ मारता आ कहंदे ਨਾ ਜਵਰਾ ਰਾ ਨਾ ਕਰ गेली आई ਚੱਲ ਹੁਣ ਗੱਡੀ ਚੱਲਣੀ ਆ ਗੱਡੀ ਚੱਲਣੀ ਆ आ चलो गड्डी ਇਹ ਮੁੰਡੇ ਦਾ ਪਤੀ ਕੌਣ बेली ਕਿੱਥੇ ਸਕੂਲੇ ਪੜ੍ਹਦੀ ਨਾਲ हाँ ਤੇ ਕੀ ਬਾ ਕਰਦੀ गड्डी चला रहे आगे ऊपर चढ़ गया चल बाहर ਨਾ ਇਹਨੂੰ ਤੇ ਬਾਈ ਨੂੰ ਸੱਟ ਖਾਇਆ ਤਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਵਿਸ਼ਵਾਸ ਹੈ चल बाहर बगैर हड्डी के गोश्त करा नहीं सारा कीमा बना चल बाहर चल यार ये तो तो कीमा तुम्हारे लिए बना के रखा हुआ है ना कीमा का जब काम ही है मैंने टिक्के बनाने हैं आज ओ यू ये की है गड्डी अगू फिर है और नहीं आंदा वे ए ट्रेन ट्रेन आ रही है बैठे हैं ट्रेन में कितनी बारी 5 बारी तेरा ਨਾਂ ਕੀ ਹੈ अहमद ਉਂਝ ਤੈਨੂੰ ਕੀ ਆਂਦੇ ਨੇ बुड्ढा ਹੁਣ ਦੱਸ ਯਾਰ ਦੱਸ ਕੀ ਕੀ ਸ਼ਾਮਾਂ ਨੇ आ बुड्ढा है ए चूल्हे ने ਅੱਛਾ ते ओ डारी है ट्रेन है ਹੂੰ ते लाइट बदल कोया ਕਿਵੇਂ ਦੱਸ ਯਾ ਤੇ ਬਾ ਉਹ ਵੀ ਲਾਈਟ ਬਦਲਦੀ ਹੈ ਇੱਕ ਆ ਚੁੱਲ੍ਹਾ ਇੱਕ ਉਹ ਵੀ ਚੁੱਲ੍ਹਾ ਹੈ ਤੁਸੀਂ ਟਿਲਪ ਸਿਟੀ ਗਏ ਹੋ ਹਾਂ ਐਡਵੈਂਚਰ ਵਾਲੀ ਕੀ ਲਿਆ ਸਾਡੀ ਤਬ ਕਸ਼ਤੀ ਹੈ ਗੱਡੀ ਹੈ ਅਰੇ ਤੂੰ ਇੱਕ ਡੋਲੀ ਵਾਲਾ ਵੀ ਚੁੱਲ੍ਹਾ ਡੋਲੀ ਵਾਲਾ ਵੀ ਝੂਲਾ ਇਹਦਾ ਵਿੱਚ ਇਹ
ਇੱਕ ਆ ਝੂਲਾ ਇਹ ਕਿਹੜਾ ਝੂਲਾ ਇਹ ਡੋਲੀ ਵਾਲਾ ਡੋਲੀ ਇਹਦੇ ਚ ਇੱਕ ਵਾਰ ਕੁੜੀ ਥੱਲੇ ਡਿੱਗੀ ਸੀ ਇੱਕ ਮਰ ਗਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਵਿੱਚ ਗਿਆ ਮੈਂ ਫੜ ਕੇ ਅੰਦਰ ਘੁੰਮ ਜਾਣਾ ਵੀ ਸਾ ਅਸੀਂ ਘੁੰਮਦਿਆ ਤੇ ਡਰ ਕੇ ਸਾਰੇ ਅਸੀਂ ਅੰਦਰ ਫੜ ਲਿਆ ਕੱਟ ਬੜਾ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਇੱਕ ਐ ਡਿੱਗੀ ਸੀ ਇੱਕ ਐ ਨੁਕਸਾਨ ਵਾਲਾ ਬੜਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਬੰਦਾ ਵੀ ਫੇ ਜਾਂਦਾ ਹੈ ਉਹ ਦੱਸ ਇਹ ਝੂਲਾ ਡੋਲੀ ਗੋੜਾਏਗਾ ਤੇ ਤਾਂ ਦਸਾਂਗਾ ਉਹ ਟ੍ਰੇਨ ਹੈ ਉਹ ਝੂਠੇ ਵਾਲੀ ਟ੍ਰੇਨ ਹੈ ਚਲੋ ਇਹ ਝੂਲਾ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਵਾਲਾ ਇਹਦੇ ਤੇ ਵੀ ਬੜਾ ਬੈਠਣਾ ਹੈ ਬੜਾ ਮਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਇਹਦੇ ਤੇ ਕਸ਼ਤੀ ਵਾਲਾ ਅਸੀਂ ਹਰ ਇੱਕ ਝੂਲੇ ਤੇ ਲੈ ਜਾਂਦੇ ਆਪਣੇ ਇਹਦੇ ਝੂਲੇ ਤੇ ਲੈ ਹੋ ਜੇ ਇਹ ਕਸ਼ਤੀ ਓਏ ਆ ਵੀ ਲਿਆ ਇਹਦੇ ਤੇ ਵੀ ਲੈ ਬੁੜੀਆ ਬੁੱਢੀ मोटरसाइकिल वाला ते मोटरसाइकिल नाल जा रहे है भी है वो पीछे कौन बैठा है कुड़ी मुंडा वो पीछे कौन है मुंडा कुड़ी हमारी हमारे तेरे जो हमारे हां ट्रेन जा रही है ए चूटा इंज गोल घुमना ਆ ਦੂਸਰਾ ਝੂਲਾ ਥੱਲੇ ਅੰਜਲਾ ਕਰਨ ਵਾਲਾ ਅੰਜ ਉੱਤੇ ਚੜ ਜਾਂਦਾ ਫਿਰ ਥੱਲੇ ਆਉਂਦਾ ਉੱਤੇ ਇਹਨੇ ਤੇ ਬੈਠੇ ਹੋ ਹਾਂ ਇਹ ਵਾਲਾ ਕਿੱਥੇ ਵੀ ਬਹਿਣਾ ਵੀ ਬਹਿਣਾ ਟੇਲਰ ਸੀਟ ਹਾਂ ਟੀਰੋ ਸਿਟੀ ਆ ਇਹਦੇ ਤੇ ਮੇਰੀ ਆਪੀ ਬੈਠੀ ਹੋਈ ਹੈ ਮੈਂ ਬੈਠਾ ਹਾਂ ਇੱਥੇ ਇਹਦੇ ਤੇ ਮੈਂ ਬੈਠਾ ਹਾਂ ਇਹਦੇ ਤੇ ਮੈਂ ਬੜੀ ਬੜਾ ਮਜ਼ਾ ਆਉਂਦਾ ਟ੍ਰੇਨ ਚ ਮੈਂ ਚਲਾਣਾ ਸਾਂ ਇਹਦੇ ਤੇ मैं बैठा करते बाबू हमारू इतना निक्का मेरे तू भी छोटा है आए हमारू बह गया ओए मार भी मारनी हमारी यार झूठ बोलेंगी ओ यार बैग भैया वो पीछे भी मोटरसाइकिल पापा आज रोस्ट नहीं खा रहे अब तुम अच्छा तू जा बाहर करो अब तुम ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਪੂਰਾ ਅੱਗੇ ਇਹਨੇ ਸੁਬਾ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਡਾਡਾ ਮਾਰਿਆ ਸੀ ना ਉਹ ਮੈਂ ਸਵੇਰ ਦਾ ਬਾਹਰ ਹੀ ਨਹੀਂ ਨਿਕਲਿਆ ਚਲੋ ਮੈਂ ਚੁੱਪ ਤੈਨੂੰ ਕਰੋ, ਮਾਰਨਾ ਗੋਬੇ ਦੱਸੀ ਸੱਚੇ ਚ ना ਅਗੂਆ ਯਾਨ ਟ੍ਰੇਨ दस ना की ਗੋਲ ਟ੍ਰੇਨ ਗੋਲ ਐ ਮੈਂ ਵੇਖੀਏ ਐ ਬਾਰ ਰੋਡ ਨਹੀਂ ਰੋਡ ਉੱਥੇ ਹੁੰਦੀ ਸੀ ਚਲਦੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ अच्छा ਹਾਂਜੀ ਨਿੱਕੀ ਸੀ ਮਿੱਟੀ ਦੀ ਵੀ ਬੰਦੀ ਹੈ ਆਹੋ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਟੁੱਟਦੀ ਹੈ ਇੰਦੇ ਆ ਵੀ ਲਗਾ तेज हो गया अगू है यार बन खत्म हो गया ये मुक्कन वाली ये दसी है ये ट्रेन देखी है रोड तो देखी है ट्यूलिप सिटी है मां आओ ਇੱਥੇ ਵੀ ਹੈ रोड वो बगैर हड्डी के बिल्कुल भी नहीं यार हमने टिक्के बनाने वो कैसे बनेंगे टिक्के मारने ने टिक्के नु टिक्के मार देने टिक्के मारी देने टिक्का आंजे टिक्के मारी देने दस ना की हिसाब था अंजारी घूम के ए भी ट्रेन ए दूसरी ट्रेन आहो ओ लात गई है एक डब्बा लाती है एक डब्बा खलो गया डब्बा एक डब्बा वो टूट गया वो थल्ले डिग गया की पापा है आ खत्म हो गई मुक्कन वाली 12 बिल में ट्रेन देखी है तुसा किथे लगदी है ए सड़क पे हाँ हाँ पापा इधर बढ़िया लगता है तू देखे हाँ असि जाने मैं मेरे ओते मार दे भी ने बड़े डाडे क्यों डंडिया ना ठक जो ਵਿੱਚ ਆ ਜਾਂਦੇ ਨੇ ਬੱਚੇ ਉਹ ਮਾਰ ਸਿਆਣ ਲਗਾ ਲਾਈ ਹੁੰਦੀ ਆ ਐਂਟੀ ਤੇ ਟ੍ਰੇਨ ਹੁੰਦੀ ਆ ਬੜਾ चला ओ माई बुड्ढी नाच रही है चल देवा की भी कर दी है देवा नाच रही है ओ मुंडा आ गया मेनू पर मुंडा चुक ला गया मैं मुंडा वा मुंडा ਵਿੱਚ ਨਾ ਆਇਆ ਉਹ ਇੱਕ ਵਿੱਚ ਗਿਆ ए की पे कर दी दो किने नाच रही है आए ओ बालू है मत आए बाल आ गया ओ एक बालू नाच रहा हो गया तो एंड
ਜਾ ਆ ਵੇਖੀ ਨਹੀਂ ਬਾਲੂ ਕਿੱਥੇ जा रहे ਉਹਨੂੰ ਦੱਸ ਨਾ ਬਾਲੂ हाँ जी ਬਾਲੂ ਬਾਜ਼ਾਰ ਵੇ ਮੈਂ ਵੇਖੇ ਨੇ ਵੱਡੇ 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 ਨੇ ਹੁਣ ਆਖੋ ਜੀ ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼ ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼ जाओ अपने